वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फी शान हबीबिही सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सब साथी दिल जी मोहब्बत है प्यार सां एक दफ़ो ॿीहर मदीने वारे साईं ते दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिही व के राज़ी करणो मोहब्बत सां ॻाल्हायो। ही जलसो दिस्तारे फजीलत जे उनवान सां ख़तमुल बुखारी शरीफ जे उनवान सां मुनाक़द कयो वियो आहे। ही इदारो ही अज जो इदारो न आहे, हिन इदारे जी वॾी मेहनत आहे हिन इलाइक़े जे मथां। उहो बि वक़्तु हूंदो हो जो असांजे इलाइक़े में क़ुरान जा कारी न मिलंदा हा, आलिम न मिलंदा हा। ही इदारो हो जे बहराड़ीअ जे अंदर, पसमंदा इलाइक़े जे अंदर, कल राठे इलाइक़े जे अंदर ही इदारो कायम थियो। साईं उस्ताद अब्दुल हादी साहब मेहनत कई, पाण तॾे ते वेही करे क़ुरान शरीफ जी तालीम ॾिनी। अल्हम्दुलिल्लाह अज झर झंग में तव्हां के जामिया पीर शाह जा फारिग तहसील तालिब नजर ईंदा आहे या न आहे? आहे या न आहे? जाथे मस्जिद में वेंदो, पस गर्दाई जे मदरसे में वेंदो, पुछा कंदो हाफिज़ खां उस्ताद खां काथों जो पढ़ियल आहे, चवंदो पीर शाह जो पढ़ियल आहे या न आहे? पोइ मोहब्बत सां चओ सुभान अल्लाह। मज़ो न आहे? जेके मुजाहिद हो उहे सुभान अल्लाह जी सदा गूंजण घुर्जे। अल्लाहु अकबर कबीरा। अज मां क़ुरान जी मोहब्बत में आया हो, परे परे को सफर करे न क़ुरान जे जलसे में शरीक थिया हो। अज इन जलसे जे अंदर मरकजी कायदीन, सूबाई कायदीन खिताब कंदा ऐं बुखारी शरीफ जो ख़त्म भी पढ़ियो वेंदो। अवां क़ुरान जी मोहब्बत में इन क़ुरान जे जलसे में शरीक थिया हो। रब्बे काबा जो कसम आहे, जेकॾहिं अवां जे दिलनि में क़ुरान जी मोहब्बत आहे, इन क़ुरान जे सदके अवां जे दिलनि में उलमा जी मोहब्बत आहे, ओ जॾहिं क़यामत जो मैदान सजायो वेंदो, नफ़्सी नफ़्सी जो आलम हूंदो, हिकिड़ा खुशनसीब इंसान हूंदा जेके रब जे अर्श वारे छांव में हूंदा, उहे क़ुरान वारा हूंदा। सुभान अल्लाह। वरी सुभाणे कजो जॾहिं जलसो ई ख़त्म थी वञे, मोहब्बत सां चओ सुभान अल्लाह। मज़ो न आहे? मजमो तमाम वॾो आहे, अञा सुभान अल्लाह जी सदा गूंजण घुर्जे। अल्लाहु अकबर कबीरा। ही अलीम शान इदारो आहे, ही क़ुरान जी महफ़िल आहे। मुंहिंजे दोस्तनि, मुंहिंजनि भाइरनि जेके कुछ वक्त मूंसां गॾु पढ़िया भी सही, गॾु रहिया भी सही, हिन इदारे में मां भी काफ़ी साल पढ़ी चुको आहियां, रही वियो आहियां। मुंहिंजा साथी अॼु उन्हनि जी दिस्तारे फज़ीलत वरी मासूम ॿार ओ जन क़ुरान शरीफ़ पंहिंजे सीने में मुकम्मल कयो आहे। ओ जॾहिं क़यामत जो मैदान सजायो वेंदो, हिकिड़ा खुशनसीब इंसान हूंदा जिन खे घुराए करे रब्बो करीम सोना ताज पराईंदो, उन्हनि खे इज़त सां कुर्सियुनि जे मथां विहारियो वेंदो। माण्हू पुछा कंदा इहे कहिड़ा खुशनसीब इंसान जिन खे एॾी इज़त ॾिनी वई आहे, एॾो मक़ाम ॾिनो वियो आहे। जवाब मिलंदो इहे दुनिया में पंहिंजे ॿचनि खे रब जो क़ुरान पढ़ाए आया। मरी आयो सफ़ा सफ़ा थका पिया हो, जेके थका पिया आहिनि उहे सुभान अल्लाह चवनि, भला जेके जागो था उहे त चओ सुभान अल्लाह। हाणे त मस त जाॻिया हो। अल्लाह हे क़ुरान जी मोहब्बत में आया आहिनि।
माशाअल्लाह मजमो तमाम वडो अज इलाके में जलसा भी तमाम घना पंजन जलसन में तो माखे भी दावत हुई पर मां समझो एतरो मजमो न इंदो ही तो पिंडा लई भरजियो अञा 12 मानू बीठा मां सलाम तो पेश किया सही मुफ्ती अब्दुल शकूर साहब के जय कुरान जो जलसो मचाए छड़ियो नथा जो सुभान अल्लाह मानू पुछा कंदा ये केड़ा खुशनसीब इंसान जिनके एडी इज्जत दिनी वई एडो मकाम दिनो यो जवाब मिलंदो ये दुनिया में पंजे बचड़न के रब जो कुरान पढ़ाया अल्लाह फरमाइंदो ओ कुरान जा हाफिज अरे तुझे अब्बे अम्मा के तो प्रोटोकॉल मिलियो तुझे अब्बे अम्मा के तो सोना ताज पढ़ाया गया अरे मां अल्लाह तुझे मतों भी मेहरबानी तो क्या जड़ा जंजे मतों जहन्नम वाजिब थी चुकी उनन के भी पाण सागद जन्नत में वजो वञाओ ओ जड़े कुरान जो पारींदो भजन के गोलींदो मिट माइट मयारो ॾींदा पाड़ेसी मयारो ॾींदा दोस्त मयारो ॾींदा को चवंदो कुरान जा हाफ़िज़ जड़े तू मदरसे में पढ़ंदो हुयो मां तुंहिंजो ख्याल कंदो हुअमि मां तुंहिंजी संभाल कंदो हुअमि को चवंदो कुरान जा हाफ़िज़ जड़े तू मूं वटि तरावियूं पढ़ाईंदो हुयो मां तोखे कपिड़ा वठी ॾिना मां तुंहिंजो एहतराम कंदो हुअमि कुरान जे करे कुरान वारे खे मयारा मिलंदियूं कुरान वारे खे ताना मिलंदा अल्लाह फरमाईंदो मलाइको अॼु मां अल्लाह ऐलान थो कयां जॾहिं कुरान जे करे कुरान वारे जी इज़त कई जॾहिं कुरान जे करे कुरान वारे जो एहतराम कयो अॼु मां अल्लाह ऐलान थो कयां कुरान जो हाफ़िज़ सभिनी खे पाण सां गॾु जन्नत में वरिजो वञे अल्लाह ये कुरान वारे के क़यामत वारे ॾींहुं प्रोटोकॉल मिलंदो कुरान जो कदर दीनदार के हूंदो दुनियादार के न हूंदो तॾहिं के अल्लाह वारे हीअं फरमायो कदर कुरान दा एकी ॼाणन दुनियादार नबी ने कदर कुरान दा ॼाणन वाले वॾ सुते मुल्क मदीने जन कुरान मजीद मथो अमल कयो जन कुरान के जी में जायो नियो रोज़े रसूल में सोने हबीब सां गॾु सुता पिया थई जन्नतुल बकिया में सुता पिया थई तू भी कुरान जो कदर कर कुरान से प्यार कर इन कुरान की मोहब्बत जे करे तुझा बेड़ा पार थी वेंदा सुभान अल्लाह सफा डरिया मौल साहब जे सुभान अल्लाह नथा कयो जे भत एतरो खाधो आ जो सुभान अल्लाह जी जाए बची ना है हवा ता भत वारा हो या मोहब्बत वारा हो जेके मोहब्बत वारा हन चवन सुभान अल्लाह हे जेके पोया साथी आवाज नथो बुधा मोहब्बत सा चओ अज दिल पर जो बंद बरहर को साबित करे छड़िया त असांजी कुरान सां भी मोहब्बत आ त कुरान वारन सां भी मोहब्बत आ ऐं मूंखे उम्मीद आ त ही मजमो अज इन शे जी गवाही ॾेई रहियो आहे त हिन यूसी जो ईंदड़ चेयरमैन जमीयत उलमा इस्लाम जो मेंबर हूंदो मां इंशाअल्लाह जी सदा ॿुधण थो घुरां अञा आवाज़ नथो अचे अल्लाह कुरान वारे खे क़यामत वारे ॾींहुं प्रोटोकॉल मिलंदो कुरान वारे जो कदर कयो कुरान वारे सां प्यार कयो मदरसे जे तालिबन जो कदर कंदा कयो किताबन में वाक़ियो ईंदो खान खुदा दाद नाले कल्लात जो गवर्नर हो रात जे टाइम घरां निकतो ॿार वञे पियो नज़र जो करे तो हिकिड़ो मासूम ॿार आहे जेको रोए थो पियो पुछा केस मासूम छाजे करे रोए थो मासूम ॿार रो थो चवे हिन जे करे रोवां थो जो मदरसे खां ॿाहिरि निकतमि मानी वठण जे इरादे सां टिकी वठण जे इरादे सां मुझो पैर तिरकी पियो जमीन ते किरी पियो मां भाजी भी किरी पई मानी भी किरी पई हाणे रोवाइण जे करे थो जो वापस वींदुमि उस्ताद मार ॾींदो उस्ताद दड़का ॾींदो खान खुदा दाद कल्ला जो गवर्नर तो चवे बच्चा घबरा ना परेशान न थी फिक्र न कर मां तोखे पंहिंजे घर थो वठी हलां घर वठीसि घरवारी के चे उठ नबीअ जो मेहमान आयो मानी भी पचाए ॾिनईसि भाजी भी तैयार करे उन मदरसे जे तालिब खे वञी मदरसे जे दरवाजे ते उस्तादन वटि छॾे आयो जॾहिं वापस आयो
रात जो थी त निंड जे अंदर मिले मोहम्मद करीम जो दीदार नसीब थियो। मुझे मानवारे साईं फरमायो खान खुदा दा तेरे और तेता भाकुर पाया है। साईं भाकुर पातो साईं फरमायो ओ खान खुदा दा जेकरे तू मदरसे जे तालिब के 100 दफा भाकुर पाई हा मां मोहम्मद करीम भी 100 दफा भाकुर पाया है। हेरे दा निरार के चुम्मी जाए साईं ने चुम्मी दई करे फरमायो ओ खान खुदा दादा तो मदरसे जे तालिब के एक दफो चुम्मी पाती जे 100 दफा चुम्मी पाए हा मां भी तो के 100 दफा चुम्मी जा। ए मदरसे जे तालिब जो मकाम स्टेज ते उलमा बेटान ऐ वादी सिंध जो बेताज बादशाह अलहाज इमदादुल्लाह फुल फोटो साहब भी वेठो आ। बस मुझी दिल थी जे त आखिर में तमा के ला इलाहा इल्लल्लाह जो जिक्र कराया पो स्टेज के मां भी छड़िया ओ छा सलाह है मां सागर जिक्र कंदो मजमो तमाम बड़ो आ जिक्र गूंजण घुरजे तरे के अल्लाह वाले ही फरमायो राहे वफा में बढ़ता जा कुर्ब की सीढ़ी चढ़ता जा हर दम शौक से बढ़ता जा ला इलाहा इल्लल्लाह मजमो तमाम बड़ो आ जिक्र माई ने थोड़ा ला इलाहा आवाज साजर के अल्लाह ईमानी कुव्वत भी दिया ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह राहे वफा में बढ़ता जा कुर्ब की सीढ़ी चढ़ता जा हर दम शौक से बढ़ता जा। मजो गाए एल्फी तो न लगला चप्पल के अल्लाह जो जिक्र घणो कंदो दिल ईमान सां मुनवर थी वेंदो। अल्लाह जे जिक्र सां दिल के सुकून मिलंदो आहे। अल्लाह बे ज़िक्रिल्लाह तत्मइन्नुल क़ुलूब ला इलाहा मजमो तमाम वॾो आहे ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह राहे वफा में बढ़ता जा कुर्ब की सीढ़ी चढ़ता जा हर दम शौक से बढ़ता जा ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह तेरी नफी तेरा इस बात तेरी नफी तेरा इस बात शैतान के है मुंह पर लात। ये अल्लाह जो जिक्र कंदो न शैतान के कावड़ थी लगे पर रब जी रहमत जो वड फड़ो मींह थो वसे वो जिक्र कबो या न कबो ला इलाहा मजमो तमाम वॾो आहे ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह तेरी नफी तेरा इस बात शैतान के है मुंह पर लात शैतान की है यही सजा। थका पियाओ हम बलोच दी अहमद अल्लाह जिक्र खना मोहब्बत जेके सिंधी वेठा हुए भी मोहब्बत सां जेके सराइकी बैठे हुए भी मोहब्बत नाल जेके पिरोई बैठा हुए भी मोहब्बत सां चओ ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह गैरों से तू मांग नबी कोई नहीं है उसका शरीक जो के जे दर ते न झुकंदासीं हिकिड़े अल्लाह जे दर ते झुकंदासीं जेके अल्लाह को घुरण वारा हो त मथे खड़ो मान सा अल्लाह गैरों से तू मांग नबी कोई नहीं है उसका शरीक सब मांगता है वो दाता ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह चाहे तुम निकल जाए ये बिलाल कहते थे मेरे मुंह से निकलेगा ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। छुट रही हो जब दुनिया दूर हो सब घर वाले छुट रही हो जब दुनिया दूर हो सब घर वाले मेरे मुंह से निकलेगा ओ जरे मौत जो टाइम अचे पंहिंजा बि पराया थी वञनि छुट रही हो जब दुनिया दूर हो सब घर वाले मेरे मुंह से निकलेगा ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह।
अल्लाह, हस्बी रब्बी जल्लल्लाह, हस्बी रब्बी जल्लल्लाह, माफी कल्बी गैरुल्लाह, नूर मोहम्मद सल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, मोहम्मद रसूलुल्लाह। इंशाअल्लाह जिंदगी